मतलब 11 बजत हे, दोपहर के 11 में यहाँ टाइप से सांझ हो गए, लाइट जलाओ तब फिर दिखत हवे। यहाँ देखत हस कुंदरू ला, कुमड़ा है सालिया। माछी उतारो, ए दाई, आए, आए, पुष्पा, पुष्पा झुकेगा नहीं। हालत खराब हो गए, यहाँ पानी गिरने वाला है। ओ my God, 11 बजत हे, ओ माँ की कसम यार, यहाँ देख लो, हालत खराब हो गई। खेत से तुरंत निकाले, आधा सब्जी कटे, अब गए, आधा सब्जी तो निकल नहीं पाए। हाँ, रोड तक निकल गया, 11 खेत अंदर है। अरे बाप रे, बिजली चमकत साले है। निकल जाता हूँ मैं, काय आडर कोस रोड है रे, यहू फंस जाऊँ लफड़ा जी। वाह, कहाँ गरजत हे, हालत खराब। तो कुल मिला के मैं का बोलना चाहत रहा हूँ यार, वहू भुलात हूँ। मतलब 11 बजत हे, दोपहर के 11 में यहाँ टाइप से सांझ हो गए, लाइट जलाओ तब फिर। ये कौन मन साइकिल ला रख दे दादा, हटा भाई। ऐसन टाइप से मौसम खराब हो गया, मतलब खरबूजा के फसल पूरा बर्बाद होने वाला है, इतना गारंटी है। पूरा दिमाग के दही हो गया, मैं सोचे नहीं रहूँ मतलब इस टाइप से हो जी के। अब मैं आज के व्यथा का बताऊँ, एकदम वीडियो बनाए का मतलब दिखाए भी टाइम नहीं मिलिस, मतलब अपन आप ला संभाले के टाइम नहीं मिलिस, ऐसे हो गए। भगवान से ही विनती है, करा पानी मत गिरावे भगवान, मोर तो हालत खराब हो जाही। ये आज के हरे, आज कितना तारीख हरे? 18 मार्च तारीख घलो भुला गे, माँ कसम। यार दे हे 11 बजे, अरे बाप रे, यहाँ तो पानी मन चालू हो गए, फुल गरजत हे। गारंटी वाले मन घलो आवत हवे, लेकिन एक चीज है, रोजगार गारंटी के इतना गारंटी है कि काली पानी, भले आज कतना पानी गिरे, लेकिन रोजगार गारंटी काली अउ लगही, तेकर पूरा गारंटी है। घर आ गए हो। बोल, ओ my God, side हो जा, साइड हो जा, ओए। मौसम विभाग वाले मन ले निवेदन है कि क्लियर बताए करो भाई, क्लियर बताना चाहिए ना यार। दुर्ग में भी पानी गिरी, आज सब्जी नहीं काटे रहते, कैसे आ जाती? मतलब पूरा दर्द काम हो गए, सब्जी नहीं काटे रहते ना। माँ बोलत रहिस हे कि निकाल बेटा गाड़ी ला, नहीं गाड़ी फंस जाही। और अच्छा हो गया भाई, गाड़ी निकल गए, हालत खराब हो जा रही थी। फाइनली मैं घर पहुंच गया। और तुम्हारे तरफ पानी कैसे गिरा, कमेंट करके मोला जरूर बताओ। खरबूजा भले मोर बर्बाद हो जाए, लेकिन पानी के लेवल बने रहना चाहिए। 15 minutes later. यार, पूरा नदी से कम नहीं है यार। ओ my God. खैर, उजाला हो गया लेकिन थोड़ा, है नहीं गरिमा? 1 hour later. Finally four wheeler से टू व्हीलर, इधर टू व्हीलर में आ हूँ, लेकिन यहाँ से खेत है पांच खेत बाद हवे। मतलब एतीन ले डोहारे लगथे, एतीन ले रोड यहीं तक हवे, ओतीन ले पूरा गाड़ी ह आ जथे। तो मैं निकलत हूँ खेत अउ सब्जी वब्जी काटे ते डोहारे लगही आज मुड़ी में, बहुत मेहनत करे लगही। वाह वाह, खरबूजा का हाल चाल है, जाके देखे लगही, हालत खराब हो गई। बाबा रे, ऐसी तैसी हो गए रे खरबूजा मन के रे। आह दादा, ये हरे मोर खरबूजा, एकर मन के नींद पर गे दे। कसम पूरा पलट पलट गे। मेट्रो सिटी वाला खरबूजा बोआए हे बात, देखत हस? ये पूरा प्लाट में फरे बर फरे, नी फरे वाला बात। मौसम ऊपर वाले विभाग ऐसे धोखा दे दिस। अब मस्त दिखत फर मन ह। मौसम के मार अभी दिखत हवे, यहाँ देखत हस कुंदरू ला, कुमड़ा है सालिया। मौसम के मार न किसान ला इससे पड़थे न, नींदे पर गे पूरा, हालत खराब हो गए। खैर देखो, अब 2 दिन बाद एकर साफ सफाई करे लगही, काहे जे खरबूजा में माटी चिपक जथे, वो खरबूजा के बचना मुश्किल रथे। खैर, एक खरबूजा के बाद अब सब्जी टूटत ते मन ला मुड़ी में डोहारे लगही पांच खेत। फौज मन तैयार हो गए, याद है, लेंस ठीक नहीं है। ओ my God, चल हो गया ना? चल, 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 वो। लेग नोनी उठा। अब भाग कर जाना। चलो, वन, टू, थ्री। चल देशमुख निकल गया। अब मोला कौन बोआही? मैं खुद बो लेता हूँ यार। माछी उतारो। ए दाई, आए, आए, पुष्पा, पुष्पा झुकेगा नहीं साला। आए, आए, माँ कसम, पाँच छह राउंड ले डोहारे लगही। गिर गए वो। आज तो नींद पर जही लगत हे। कम से कम ये पहला राउंड हे, पांच राउंड डोहारे लगही। पांच नहीं यार, चार राउंड। एक राउंड हो गए, चार राउंड हो। कन्ना कन्ना पिरा गे। 3 hours later. Oh my God! ठंड के कारण पहिने हो गया स्वेटर, पूरा पसीना पसीना हो गया। Oh my God! 1 hour later. जल्दी कर। फाइनली यार, आगे सामान ह। ओदे। हाँ, माँ कसम, हालत खराब हो गए भाई। आज के ब्लॉग यहीं तक हे, बने रहो मोर साथ में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। चल। Oh my God! हटा थन ना गाड़ी ला।